बसमीम अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 6 की आसान सिंधी में सबक 22 यानी 22वां सबक कुकड़ियूं पालण यानी मुर्गियाँ पालने के बारे में पढ़ेंगे। हर बार की तरह इस बार भी इस सबक का बाकायदा आगाज़ हम बुलंद ख्वानी यानी रीडिंग से करेंगे। तो शुरू करते हैं। हामिद बाबा अकबर ॻाल्हि ते कई त संदसि पीउ ॾाढियूं सुहिणियूं कुकड़ियूं ख़रीद कयूं आहिनि। पीउ हा पुट, अॼु कल्ह शहर तोड़े ॿहिराड़ीअ में कुकड़ियूं पालण जो शौक़ु घणो वधी वियो आहे। शायदि हुन बि इहे पालण लाइ वरितियूं हूंदियूं। हामिद बाबा कुकड़ियुनि पालण मां कहिड़ो फ़ाइदो थो थिए? पीउ पुट, कुकड़ियूं पालण वॾे फ़ाइदे वारो कमु आहे। माण्हू कुकड़ियुनि जा आना ऐं चूज़ा विकिणी चङो पैसो कमाईंदा आहिनि। कुकड़ियुनि पालण ते एॾो ख़र्च नथो थिए जेतिरी कमाई थी थिए। सरासरी तौर हिकिड़ी कुकड़ साल में अटकल 200 ताईं आना ॾींदी आहे। आननि विकिणण बदिरां जे चूज़ा फोड़ाए पाले पोइ विकिणजनि त जेको घणो फ़ाइदो थिए। हामिद बाबा पोइ चइबो त इहो घणे नफ़े वारो धंधो आहे, आउं बि पालियां। पर बाबा कुकड़ियूं सॼे घर में जो गंद थियूं कनि सा ॻाल्हि नथी वणे। पीउ पुट, कुकड़ियुनि पालण वारा उन्हनि खे घर में कोन रखंदा आहिनि, पर उन्हनि लाइ जुदा जाइ ठाहिराईंदा आहिनि जंहिंमें उहे आराम सां रही ऐं खाई सघनि। आननि लाहिण लाइ ऐं आरे करण लाइ वरी जुदा बंदोबस्तु थियल हूंदो अथनि। हामिद इहा ॻाल्हि त ॾाढी सुठी ॿुधायव, पर महिरबानी करे ॿुधाइजो त आरो छा आहे। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा हम कर लेते हैं। हामिद बाबा अकबर ॻाल्हि थे कई त संदसि पीउ ॾाढियूं सुहिणियूं कुकड़ियूं ख़रीद कयूं आहिनि। यानी हामिद कहता है अपने वालिद से, अब्बू अकबर कह रहा था कि उसके वालिद ने बहुत खूबसूरत मुर्गियाँ ख़रीदी हैं। पीउ हा पुट, अॼुकल्ह शहर तोड़े ॿहिराड़ीअ में कुकड़ियुनि पालण जो शौक़ु घणो वधी वियो आहे। शायदि हुन बि इहे पालण लाइ वरितियूं हूंदियूं। यानी उसके वालिद कहते हैं, हाँ बेटे, आजकल शहर और देहात में मुर्गियाँ पालने का शौक़ बहुत बढ़ गया है, शायद उसने भी वो पालने के लिए ही ख़रीदी हैं। हामिद बाबा कुकड़ियुनि पालण मां कहिड़ो फ़ाइदो थो थिए? हामिद कहता है, अब्बू मुर्गियाँ पालने से क्या फ़ायदा होता है? पीउ बाप कहता है, पुट कुकड़ियूं पालण वॾे फ़ाइदो वारो कमु आहे। यानी बेटे, मुर्गियाँ पालना बहुत फ़ायदे वाला काम है। माण्हू कुकड़ियुनि जा आना ऐं चूज़ा विकिणी चङो पैसो कमाईंदा आहिनि। यानी लोग मुर्गियों के अंडे और चूज़े बेचकर अच्छा खासा पैसे कमाते हैं। कुकड़ियुनि पालण ते एॾो ख़र्च नथो थिए जेतिरी कमाई थी थिए। यानी मुर्गियाँ पालने पर इतना खर्च नहीं होता जितनी के आमदनी या फिर कमाई होती है। सरासरी तौर हिकिड़ी कुकड़ साल में अटकल 200 ताईं आना ॾींदी आहे। यानी औसतन एक मुर्गी साल में तकरीबन 200 अंडे देती है। आननि विकिणण बदिरां जे चूज़ा फोड़ाए पाले पोइ विकिणजनि त जेकर घणो फ़ाइदो थिए। यानी अंडे बेचने की बजाय अगर बच्चे निकाल कर पाल कर बेचें तो बहुत ज़्यादा फ़ायदा हो। हामिद बाबा पोइ चइबो त इहो घणे नफ़े वारो धंधो आहे, आउं बि पालियां। पर बाबा कुकड़ियूं सॼे घर में जो गंद थियूं कनि सा ॻाल्हि न थी वणे। यानी हामिद कहता है, अब्बू तो फिर कहा जाए कि ये ज़्यादा नफ़ा बख्श धंधा है यानी काम है, मैं भी पालूं, लेकिन अब्बू मुर्गियाँ पूरे घर में जो गंदगी करती हैं वो बात अच्छी नहीं लगती। पीयू वालिद कहते हैं, پٽ ڪڪڙين پالڻ وارا انهن کي گهر ۾ ڪونه رکندا آهن، يعني مرغيان پالني والي ان ڪو گهر ۾ نهين رکتي، پر انهن لاء جدا جاء ٺاهرائيندا آهن، يعني بلڪه ان ڪي ليي الڳ جڳهه بنواتي هين، جنهن ۾ اهي آرام سان رهي ۽ کائي سگهن، يعني جهان وو آرام سي کا پي سڪين. آنن لاهڻ لاء ۽ آري ڪرڻ لاء وري جدا بندوبست ٿيل هوندو اٿن، يعني انڊي ديني اور انڊي سهني وغيره ڪي ليي ڦر الڳ بندوبست ان ڪي پاس هوتا هي. حامد، اها ڳالهه ته ڏاڍي سٺي ٻڌايو پر مهرباني ڪري ٻڌائجو ته آرو ڇا آهي؟ يعني حامد اب ڪهتا هي يه بات تو اڇي بتائي ليڪن مهرباني فرما ڪر يه ڀي بتائيي ڪه انڊي سهنا ڪيا هوتا هي؟ پيء، حامد ڪڪڙ آنا پنهنجي ڪوڙي ۾ ڪري ويهندي آهي. سندس بدن جي گرميء سان ويهن ايڪيهن ڏينهن کان پوء انهن آنن مان ٻچا ڦٽيندا آهن. ڪڪڙ جي آنن جي مٿان ويهڻ ۽ انهن کي گرم رکڻ کي آرو يا ڇار چئبو آهي. اڄڪلهه باقاعدي ڪڪڙين پالڻ جو ڌنڌو ٻن طريقن سان ٿئي ٿو. هڪ ته سرڪاري طور پولٽري فارم رکيل آهن ۽ ٻيو ماڻهو گهرن ۾ به ڪڪڙيون پاليندا آهن. گهرن ۾ ڪڪڙين پالڻ لاء وڏن پولٽري فارمن تان چوزا ناڻي تي ملي سگهندا آهن، جيڪي وٺي پالي وڏا ڪري سگهجن ٿا. جتنا پڙها گيا اب اس کا بھی اردو ترجمہ ہم کر لیتے ہیں۔ پيء يعني باپ کهتا هي، حامد ڪڪڙ آنا پنهنجي ڪوڙي ۾ ڪري ويهندي آهي، يعني مرغي انڊي اپني سيني ڪي نيچي رک ڪر بيٺتي هي. سندس بدن جي گرميء سان ويهن ايڪيهن ڏينهن کان پوء انهن آنن مان ٻچا ڦوٽيندا آهن. يعني اس ڪي جسم ڪي گرمائش سي 20 يا 21 دنون ڪي بعد ان انڊو مين سي بچي نڪلتي هين. ڪڪڙ جي آنن جي مٿان ويهڻ ۽ انهن کي گرم رکڻ کي آرو يا ڇار چئبو آهي. يعني مرغي ڪي انڊون ڪي اوپر بيٺني اور ان ڪو گرم ڪرني ڪو انڊي سهنا ڪهتي هين. اڄڪلهه باقاعدي ڪڪڙين پالڻ جو ڌنڌو ٻن طريقن سان ٿئي ٿو. يعني آج ڪل باقاعدگي سي مرغيان پالني ڪا ڌنڌا دو طريقون سي هوتا هي، هڪ ته سرڪاري طور پولٽري فارم رکيل آهن يعني ايڪ تو سرڪاري طور پر پولٽري فارم قائم ڪيي گئي هين ۽ ٻيو ماڻهو گهرن ۾ به ڪڪڙيون پاليندا آهن اور دوسرا لوگ گهرو ۾ به مرغيان پالتي هين. گهرن ۾ ڪڪڙين پالڻ لاء وڏن پولٽري فارمن تان چوزا ناڻي تي ملي سگهندا آهن. يعني گهرون ۾ مرغيان پالني ڪي ليي بڙي پولٽري فارمون سي چوزي پيسون سي مل سگهتي هين جيڪي وٺي پالي وڏا ڪري سگهجن ٿا يعني جو خريد ڪر اور ان ڪو پال ڪر بڙي ڪيي جا سگهتي هين. اس سبق کا مرکزي خيال يا خلاصه يه هي ڪه اس سبق مين مرغيون ڪي پالني ڪي فوائد بيان ڪيي گئي هين اور اس سبق مين بتايا گيا هي ڪه مرغيان پالني سي خرچ ڪم اور فائدي يا فوائد زياده هوتي هين اس ليي مرغيان پالني کا شوق ديهات اور شهرون مين بڙهتا جا رها هي. اس صنعت کو ترقي ديني ڪي ليي حڪومت ني ڀي پولٽري فارمز قائم ڪيي هين سرڪاري طور پر جهان سي چوزي خريد ڪر پالي جا سڪتي هين اور ان ڪو پال ڪر بڙا ڪر ڪي بيچا جا سڪتا هي. اور آگي سبق مين يه بتايا گيا هي ڪي اوسطن ايڪ مرغي تقريبا ايڪ سال مين 100 انڊي يا 200 انڊي ديتي هي. مجھے امید ہے کہ یہ سبق تمام اسٹوڈنٹس کو آسانی سے سمجھ آ گیا ہوگا۔ اب انشاءاللہ آپ سے نیکسٹ ویڈیو میں ملاقات ہوگی، تب تک کے لیے السلام علیکم ورحمۃ اللہ۔